हिन खां अॻु में असां सुर कल्याण जो पहिरियों दास्तान पूरो कयोसीं। अॼु असां ॿियो दास्तान शुरू कंदासीं। हाणे पहिरियों दास्तान जेको मां सुर पंहिंजो जेको कल्याण आडवाणी जो रिसालो हो उन मां पढ़ी तव्हांखे माना ॿुधाई। हाणे मां पंहिंजो जेको आहे कमल कस्तूरी जे चवण सां पंहिंजो जेको लक्ष्मणदास हिरदवाणी जेको ट्रांसलिटरेट कयो आहे देवनागरी में, मां उन मां पंहिंजो पढ़ी करे तव्हांखे उनजी माना बि ॿुधायां थो पियो। जेको आहे त शुरू था कयूं दास्तान ॿियो। अघी अघाई रज पिरिन खे रसियो, रंज पिरिन खे रसियो, चखियम चङाई सोरहां खे सूरियता। मतिलब इहो आहे त मुंहिंजी जेका अघाई आहे नाचाक आहे, हिकिड़ी थींदी आहे सगाई, सगो थींदो आहे अगो। अगो माना कमज़ोर माण्हू, डुबरो। मुंहिंजी अघाई पीरीअ खे क़बूल पई ऐं दिलि में कहकाव जाॻियो, उनखे दया दया पई। मूं सूर्य ते चढ़ी सची सिहत जो मज़ो वरितो, चखियम चङाई सोरहां खे सूरियता, यानी सूर्य ते चढ़ी करे सूर्य खे सोरहां खे करे पार करे पंहिंजो मज़ो वरितो। हाणे जेको आहे बैत ॿियो। अंधा ऊंधा वेज खल कुजाड़िया खाइनि, असां ॾुखे ॾील में तूं प्यारी पेज, सूरी जिनी सेज मरण तिन मुशाहिदो। हाणे अॼुकल्ह जेको आहे झोले छाप डॉक्टर आहिनि, वरी मां बैत ॿीहर थो पढ़ां। अंधा ऊंधा वेज, वेज माना वेद, हकीम डॉक्टर। जी। अंधा ऊंधा वेज, वेज माना वेद हकीम। अॼुकल्ह जा जेके झोला छाप डॉक्टर आहिनि, खल कुजाड़िया खाइनि, कुजाड़ा माना छाल आहे, छो खाइनि। असां ॾुखे ॾील में ॾील माना जिस्म, ये असांजा लिंग जेके आहिनि इहो ॾील आहे। तूं प्यारी पेज, चए थो पियो जेके उन्हनि डॉक्टरनि खे चए थो जेके जिन खे ॼाण कोन्हे उहे माण्हू जेका उबता सुबता कमु कनि था पिया, त भाई मुंहिंजी जान छो थो जलाए यार, मूंखे तंग छो थो करे पियो, ॾंभ छो थो ॾिए पियो। असां जेको जिस्म आहे उहो डुबरो आहे, असां पंहिंजो इश्क में मरूं था पिया, तूं असांखे उल्टा सीधा पंहिंजो ॾंभ थो ॾे, दवायूं थो ॾे उल्टियूं सिधियूं। सूरी जिनी सेज, फांसीअ तख़्तो जंहिं माण्हू जो पलंग आहे, जंहिंजी सेज आहे, उन्हनि जे लाइ त मरण हिकिड़ो मुशाहिदो आहे। मुशाहिदो माना दीदार, यानी मरण खां पोइ ईश्वर जो दीदार थी सघंदो आहे। ईश्वर खे कंहिं ॾिठो कोन्हे त ईश्वर कहिड़ो आहे, मरण खां पोइ ई ख़बर पवंदी। मरण तय मुशाहिदो, मरण तिन मुशाहिदो। टियों बैत। सूरी आहे सिंगार अगई आशिकनि जो,
मुड़ण मोड़ण मोटण ॻहिणो महीणो मुड़ण मोटण महीणो थिया निज़ारा निज़ारे निर्वाण। कुसण जो करार असुल आशिकन खे। सूरी आहे सिंगार अगई आशिकन जो। मुड़ण मोटण महीणो थिया निज़ारे निर्वाण। कुसण जो करार असुल आशिकन जो आशिकन खे। जेके सचा आशिक हूंदा आहिनि उन्हनि जे लाइ जेको सूरी आहे फांसीअ जो तख़्तो आहे उन सिंगार आहे हिकिड़े क़िस्म जो, उनजे लाइ सिंगार आहे। उन्हनि खे अॻु में ई ख़बर हूंदी आहे जेके सचा आशिक हूंदा आहिनि त भई मूंखे सूरी पंहिंजो फांसीअ जो तख़्तो ई मिलणो आहे। मुड़ण मोटण महीणो उन्हनि आशिकनि सचनि आशिकनि खे मोटी वञण या पोइते ॾिसणु मुड़ी करे इहो सम्झो महीणो आहे, मयार आहे, उहो पोइते ॾिसंदा ई न आहिनि। ऐं छो जो उन खे थिया निज़ारे निर्वाण। उहा सचो साईं जेको आहे ईश्वर आहे उनजे साम्हूं बीठो आहे, उनजो निज़ारो उहो ॾिसे थो पियो, तंहिं करे उहो मुड़े कोन थो, मोटे कोन थो, मुड़ी नथो ॾिसे जेको आहे। कुसण जो करार, कुसण माना पाण खे क़तल करण जो जेको करार आहे, वाइदो आहे, उहो अॻु में ई मालिक सां करे आयो आहे त मां तुंहिंजे इश्क में, तुंहिंजे प्यार में, मां तुंहिंजे प्रेम में पंहिंजो सिर धड़ खां धार कंदुमि, सिर क़ुर्बान कंदुमि पंहिंजो। असुल आशिकनि खे, असुल खां वठी जेको आहे उन्हनि खे इहे पंहिंजो इश्क में जेको आहे पंहिंजो सिर ॾियणो आहे जेको। बैत नंबर 4। सूर्य मथे सेण सूर्य मथे सेण कहिड़े लेखे सनरा। जेले लगा नेण ते सूर्याई सेज थी। सूर्य मथे सेण कहिड़े लेखे सनरा। ते मुंहिंजा दोस्त मां सूरी ते टंगियो बीठो आहियां ऐं सूरत में संदन नेण पीरीअ जे नेणनि मां अड़िया अथनि। यानी जॾहिं मालिक सां ईश्वर सां नेण अड़ंदा आहिनि, इश्क थी वेंदो आहे, अखियूं मिलंदियूं आहिनि अखियुनि सां, त पोइ जेको आहे उन्हनि जे लाइ जेका आहे जेका सूरी आहे फांसीअ जो तख़्तो आहे हिकिड़े क़िस्म जी सेज आहे। उन्हनि खे उन में मज़ो थो अचे, ईश्वर जे मतिलबु जेको यादि लाइ सार कनि था, जेका ईश्वर खे यादि था कनि, उन में उन्हनि खे मज़ो थो अचे। बैत 5 आहे। सूर्य ते 100 वार ॾियारियो चंग चढ़े। यानी तूं ॾींहं में 100 दफ़ा मालिक खे यादि थो करे, ईश्वर खे यादि थो करे ऐं उनजी यादि में जेको लॻो पियो आहे, रोज़ जो कमु आहे तुंहिंजो। जिम विरची छॾे सिकण जी पचार। जिम माना मतां, जिम विरची छॾे
मता बेज़ार थी करे, मता गुमराह थी करे, बेज़ार थी करे मालिक जी जेको आहे मालिक खे यादि करणु छॾे ॾे, सम्झे, त पोइ जेको आहे पोइ जेको त इहो सची इश्क कोन्हे, सची सिक कोन्हे इहा ईश्वर जी। प्रीत न पसी पार, प्रीत न पसी पार, नीअ जियां ई निंगियो, निंगियो माना निकितो। प्रीत न पसी पार, ये जेको दूर जेको ईश्वर आहे अलाए किथे वेठो आहे परे, उहो तोखे ॾिसण में कोन थो अचे पियो। जेको विश्वास करणो पवंदो त ईश्वर आहे, ऐं उन सां ई तोखे जेको प्यार करणो आहे, नींहुं लॻाइणो आहे, मोहबत करणी आहे। तंहिं करे तूं उन सां ई प्रीत कर। उनजो ई तूं अंत लहो। हणी हंधि कर जेको आहे त ईश्वर किथे आहे, ईश्वर त तुंहिंजी दिलि में वेठो आहे। जेको बेत छो पहिरीं काती पाए, पुछ पोइ प्रीतणो। पहिरीं काती पाए यानी पहिरियों जेको खंजर पंहिंजे सिसी ते हला, पाण खे क़तल कर, पोइ मालिक सां प्यार करे सघंदे। जेको आहे कुर्बानी ॾे, पाण खे बारे करे कुर्बानी ॾे। ॾुख पिरिया जे ॾील में वजूद वाजट जीअं वॼाए। हे जेको तुंहिंजो जिस्म आहे उन में जेके दुख दर्द आहिनि उन खे छॾे ॾे। सोज़ जेको आहे अंदरि जो जेको ॾुख आहे, सोज़ आहे, उहो उन खे वॼा, साज़ वांगुरु वॼा। जेको आहे म्यूज़िक वांगुरु वॼा। जेको आहे फुल लाचो कर। सीखनि माउ पचा, जे नालो ॾिनी नींहं जो। जेकॾहिं प्यार जो नालो वठे थो, मोहबत जो नालो वठे थो, प्रेम जो नालो वठे थो, मालिक सां प्रेम जो नालो वठे थो, त तोखे शीखनि वांगुरु कबाब थियणो पवंदो। शीखनि में जीअं कबाब पचाइबा आहिनि सीखनि में, तीअं सीखनि माउ पचा। त पंहिंजो जेको मांस आहे, पंहिंजो जिस्म आहे, उहो बि सीखनि में ईअं पचा, तॾहिं तोखे जेको आहे मालिक सां जेको दर्शन थींदो ऐं हुनजो जेको सचो प्यार मिलंदो। सतो बेटा काती कॾहिं काती कान्हे ॾो, काती कान्हे ॾो, गन वॾींदड़ हथ में। खंजर जो काती जो को ॾो कोन्हे, उनजो को क़सूर कोन्हे। छो जो जेको उनजो हथियो आहे काती जो, उहो त मालिक जे हथ में आहे, ईश्वर जे हथ में आहे। जेॾी महिल तोखे जेको पंहिंजो पाण वटि घुराए सघंदो आहे, उहो उनजे हथ में आहे। जेको पसियो पर अजीब जी लिचियो वञे लो, लिचियो वञे लो आहे। आशिक़ अंधो सदा माशूकनि जो। काती जो ॾोह कोन्हे, छो त उनजो गन कोईंदड़ जे हथ में आहे, मालिक ईश्वर जे हथ में आहे। कोईंदड़ जेको ईश्वर आहे। सुहिणे महबूब जो वर्ताव ॾिसी, जेको खंजर जो जेको हथियो आहे, काठी जो जेको हथियो हूंदो आहे, उहो काठी जो हूंदो आहे, लकड़ी जो हूंदो आहे। ॾिसी
त उन खे ॾिसी करे जेके उहो जेको लोह आहे, जेको खंजर आहे, उहो ई ॾकी थो वञे, उहो ई कांपे थो पियो, सम्झे। आशिक़नि खे हमेशह माशूक़नि जी जोरी लॻल हूंदी आहे। जेके सचा आशिक़ हूंदा आहिनि उहे साईं जे उन सार में, उश्क में, उन्हनि खे उन जी जोरी लॻल हूंदी आहे, उनजी यादि हूंदी आहे, उनजे नशे में ई हूंदा आहिनि। बैत नओं, अॻियां अॾियुनि वटि, अॾी माना फांसी जो तख़्तो, अॻियां अॾियुनि वटि पोयनि सिर संभाया। हिकिड़ा अॻियां जेके आहिनि उहे फांसी वटि बीठा आहिनि, अॾी वटि बीठा आहिनि मरण लाइ। पोयां जेके अचनि था उहे बि सिर खणी करे बीठा आहिनि तयारु, त असां बि मरण लाइ तयारु आहियूं। अॻियां अॾियुनि वटि पोयनि सिर संभाया, काट त पवे क़बूल में, मछण भाई मट, मछण भाई घटि, त तोखे पाण खे कटींदे, सिर कुर्बान कंदे, तॾहिं जेको आहे उहो मालिक वटि क़बूल पवंदो तुंहिंजो। जेको प्यारु आहे, जेको पंहिंजो ईश्वर तॾहिं क़बूल कंदो। मथां इन शइ खे घटि सम्झे, इहा हिकिड़ी वॾी शइ आहे। मालिक जे हुज़ूर में पाण खे जेको आहे पेश पओ ऐं मालिक खे जेको आहे वञ। मथा महायनि जा जेके पहिरियों कुठियल आहिनि, जेके जिन खे क़तल कयो हुया, उहे उन्हनि जा मथा हेठि धरती ते पिया आहिनि। जेको आहे पसीन पियो पट, पियो न ॾिसी पट, पिया न ॾिसी पट, यानी धरती ते पिया आहिनि, पट ते पिया आहिनि जेके कुठियल माण्हुनि जा सिर, उहो ॾिसी कोन थो पियो त हे जेको क़ुर्बानी ॾेई विया आहिनि सचा आशिक़ जेके हुया। कलाल की हट कुसण जो कूप हुए, त बाबा हे जेको ईश्वर वटि वञणु आहे, इहो त हिकिड़ो सम्झो कसाई जो दुकानु आहे। हिते त पंहिंजो सिर ॾियणो आहे, हिते पाण खे क़तल करिणो आहे। जे कसाई जे दुकान ते जानवरनि खे क़तल कयो वेंदो आहे, त हिते त लाशनि जो ढेर लॻो पियो आहे। तोखे बि पंहिंजो सिर कुर्बान करिणो आहे, पाण खे जेको पंहिंजो कुर्बानी ॾियणी आहे। ऐं पंहिंजो हिते त जेको सम्झो कुसण जो सिलसिलो हले थो पियो। जेको हिते जेको इन में आहे, जेको कलाल आहे न, उहो जेको शराब विकिणंदड़ आहे, जेको अमृत पीआरे थो ईश्वर, उन सां जेको आहे उहो मिसाल ॾिनल आहे। उनजे अॻितो पाण खे कुर्बान करिणो आहे, सम्झो। बेत ॾऊं, जे अथई सग सुर्क जी, त वहूं कलाले वट, कलाले काठ। जे अथई सुर्क, अथई सग सुर्क जी, त वहूं कलालिन काट। लाए रख लतीफ़ चए, मथो वट माठी, मट माटे। जे तो में ताक़त आहे, सग आहे सुर्क पीअण जी, मालिक जेको अमृत ॾिए थो, मालिक सां लोन लॻाइण जी तोखे हिमत आहे, सग आहे, त पोइ वञी उन्हनि शराब पीअंदड़ सां जेको ईश्वर सां जेको गॾु न, उन्हनि वटि ई कट जेको आहे। हेॾो होॾे छो थो घुमे पियो? लाए रख लतीफ़ चए, लतीफ़ साईं बि साॻी ॻाल्हि थो चए, त जेको मट आहे, उन वटि जेको पंहिंजो जेको मथो जेको आहे
झुका गीत ॾेई हिकिड़ी गीत में हिकिड़े ई डुक में पंहिंजो जेको शराब आहे उहो सुर्की जेका आहे उहो जेको अमृत आहे उहो पी वञ। हूअं त शराब जेको आहे जेके जवान आहिनि उन्हनि खे बि बेहोश थो करे छॾे। नौजवान भी जेको आहिनि जेके जवान आहिनि पीअंदड़ आहिनि जेके ईश्वर जी भक्ति कनि था पिया ईश्वर जा प्यारा आहिनि उनजे नशे में ई पंहिंजो चूर आहिनि इहो सौदो उन्हनि खे ई जेको सूंहे थो पियो ऐं पंहिंजो उहो सस्तो सौदो आहे सवलो सस्तो सौदो आहे। अगरि सिर ॾियण सां जेकॾहिं मालिक मिले थो पियो त इहो सस्तो सौदो आहे। बेत यारो जे अथई सग सुर्क जी त वञ कलाले कुई कोए कोए माना घिटी स्ट्रीट तो में सग आहे ता में ताक़त आहे तो में इच्छा आहे सुर्क पीअण जी प्याले पीअण जी और मालिक जो जेको अमृत पीअण जी त उन्हनि जे जेको उन्हनि जी गली में वञ न जिते मालिक मिलंदो जेको आहे। मैसर जे मंद जी हुत अॾे हुए हाणे त मैसर जेको आहे मैसर माना महेश भगवान जेको मंद जो भगवान आहे शराब जो जेको मंद पीआरंदड़ आहे उहो शिवजी आहे पंहिंजो महेश आहे। महेश खे शिवजी बि चऊं था पिया। जे चुकी पीअण जो चाह अथी त कलाल जी घिटी में वञ जिते शिव जेको मदरा जो देवता आहे जे शराब जे हमेशा होको ॾे पियो त अचो पियो मां वटि अमृत अथव नशो कयो इन नशे में पाण खे पंहिंजो जेको आहे सुरूर वठो। जहाँ समझ जहाँ रम्ज़ परोड़ियम रोए जॾहिं मां इहा रम्ज़ इहा शइ इहा ॻाल्हि ॿुधी इहा मां परोड़ियमि सम्झ में आई मूंखे तव्हां सिर वटि सुर्की सुगणी त मूंखे पोइ इहो महसूसु थियो परोड़ियमि त भई जेका इहा सुर्की आहे इहा त गुणनि वारी आहे सुठनि गुणनि वारी आहे इन सां ई पी करे मूंखे मुक्ति मिलंदी भॻवान जो जेको इहो अमृत आहे इहो मूंखे पीअणो आहे सुर्की पीअणी आहे। बैत 12 नाणे नाहे कुकू के मुल महांगो मंद माना शराब संभा है जी सैयद चए सैयद माना ये लतीफ़ जो लतीफ़ पंहिंजो तखालुस काथे लतीफ़ लिखंदो आहे काथे भिटाई लिखंदो आहे काथे बितदणी लिखंदो आहे काथे सैयद लिखंदो आहे। संभा है जी सैयद चए काटण कारण कंद हित तिनीअ जो हंध
मटन पासे मरण जे। हे शराब नाणे सां पैसनि सां न मिलंदो आहे। मतिलबु सम्झे मां पैसा ख़र्च कंदुमि त मूंखे इहो जेको अमृत मिली वेंदो जेको आहे। शराब इहो जेको पैसनि सां न मिलंदो आहे, इन जो मुल्ह जेको आहे ॾाढो महांगो आहे। हे पंहिंजो कंधु कपाइण सां ई मिलंदो आहे। जहिड़ो को सिर जी कुर्बानी ॾींदो आहे, पंहिंजो सिर धणी जे पंहिंजो उन में राह में कुर्बान कंदो आहे, उन खे इहो शराब मिलंदो आहे। हे पैसे सां न मिलंदो आहे। हीउ तिनी जो हंधु मटन पासे मरण जे शराब जे मटन जे पासे जेको मट भरिया पिया आहिनि शराब जा, उन जे पासे में उहो मरनि था पिया, कुर्बानी ॾियनि था, उहो पीअनि था पिया, त पोइ उन्हनि खे ई जेको आहे पंहिंजो मुक्ति मिले थी पई। ऐं उहे उते ई पिया आहिनि, उन हंधि ई पिया आहिनि, मटन जे भरिसां ई पिया आहिनि कुर्बानी ॾियण जे लाइ। बेत 13 आशिक ज़हर पियाक वे ॾिसी वेसन घणो। आशिक ज़हर पियाक, जेके सचा आशिक आहिनि उहो ज़हर पीअंदड़, उन्हनि जे लाइ उहो ज़हर खे ॾिसी ख़ुशि थींदा आहिनि। वेव माना ज़हर, ॾिसी वैसन माना ख़ुशि थियनि घणो, वेसन घणो। सचा आशिक जेके आहिनि ज़हर ॾिसी करे उहो पंहिंजो ख़ुशि था थियनि पिया। कड़े ऐं कातिल जा हमेशह हिराक, उन्हनि खे त कड़वो शराब घुरिजे। जेको कातिल हुजे, जेको माण्हू खे बिल्कुलु जो क़तल करे छॾे जेको आहे, उन्हनि खे उहो शराब उहा सुर्की घुरिजे। ऐं उनजा हिराक आहिनि उहे जेके सचा आशिक हूंदा आहिनि, उनजा हिराक हूंदा आहिनि। आदत पइजी वेंदी आहे उन्हनि खे साईं जो नाम जपण जी आदत पइजी वेंदी आहे। लॻी लहो लतीफ़ चए, लतीफ़ बि चए थो, जिन खे लहो लॻी, जिन खे प्यार थी वियो साईं सां, ईश्वर सां प्यार थी वियो, फना क्या फिराक। फना कया फिराक, उहे मालिक जो को विछोड़ो आहे, मालिक अञा मिलियो कोन्हे, उन्हनि खे फना करे छॾियो आहे। तोड़े चिकननि चाक, चाक माना ज़ख़म, तभी आ न सलन आम सी। यानी तोड़े जो के उनजा जेके ज़ख़म आहिनि, फटनि खुलिया पिया आहिनि जीअं, पर माण्हुनि सां ॻाल्हि कोन था कनि। अंदर में उन्हनि खे जेके ज़ख़म आहिनि, ॾुख आहिनि, फटनि, उहो उन मतिलबु हे जेको आहे तभी दां कंहिंखे नथा ॾियनि पिया, आम माण्हू सां ॻाल्हि नथा कनि पिया, अंदर ई अंदर में मालिक खे यादि था कनि। तोड़े संदन ज़ख़म कड़नि पिया, चिकननि चाक, चिकन माना कड़नि पिया, सूर पिया कनि जेको आहे। तभी हू आम माण्हू जे अॻियां उफ़ बि नथा कनि पिया, उन्हनि खे परवाह ई न आहे, उहो आम माण्हू खे ॻाल्हि ई नथा कनि पिया, उन्हनि खे इन शइ जी कोई परवाह ई कोन्हे। बेत नंबर 14 मकर सग सरे जी, माना न कर सग सरे जी, जे तूं तारी ट्रूअ
ट्रू ट्रू हिकिड़ो वणु थींदो आहे, ॾिसण जो तमामु ख़ूबसूरत हूंदो आहे, पर उहो जेको तमामु कौड़ो हूंदो आहे, ज़हर हूंदो आहे हिकिड़े क़िस्म जो। पीते जे पासे थे मंझा रगुन रूह, हाणे उनजे पीअण सां हे जेको मालिक जो जेको शराब आहे न, उहो तमामु कड़ो हूंदो आहे, कौड़ो हूंदो आहे, उहो उनखे पीअण को सवलो कोन्हे। उनखे तूं अगरि पीए थो पियो, जंहिं पीतो पंहिंजे रूह सां, आत्मा सां पीतो, सिक सां, सवलाई सां पीतो, काटे सुख कोको लाए सुर लतीफ़ चए, काटे चख कोको, जे तूं ट्रू जे कोड़ाण खां परे थी भॼी थो त पोइ इन शराब जी सग न कर। जंहिंजे पीअण सां रगुनि मां बि साह निकिरियो वञे, इहो तमामु कौड़ो शराब आहे। त इहो आहे त पंहिंजो सिर लाहे करे, पंहिंजो सिर ॾेई करे मालिक जे कदमनि में रख, मालिक जी दुकान ते रख, त तॾहिं तुंहिंजो जेको इहो जेको आहे तोखे सचो सवादु मिलंदो। उन अमृत जो सवादु जेको आहे उहो मिठो सवादु आहे, त तुंहिंजा बेड़ा पार थी वेंदा। बैत 15 सदड़िया शराब जूं को पचारूं कनि। सदड़ा माना उहे माण्हू जेके सिर्फ़ु इच्छा कंदा आहिनि, मां हीअं कंदुमि, मां हूअं कंदुमि, कंदा कुझु बि न आहिनि। सदड़ा शराब जूं को पचारूं कनि। हा, छो था पचारूं पिया कनि? जेको आहे उन्हनि खे पीअणो ई न आहे, उन्हनि खे सिर्फ़ु जेको इहो मथो ॾेखाव ॾियणो आहे, जेको आहे सचा आशिक ई न आहिनि उहे। जो कात कलालिन कढिया तो मोटिया पोइ वञनि। जेके सदड़ा माण्हू आहिनि न, उहे ॾिसंदा आहिनि जॾहिं हाणे जेको उहो पंहिंजो उन्हनि खे क़ुर्बानी ॾियणी आहे, सिर वढिणो आहे भॻवान जी राह में, ईश्वर जी राह में, पोइ उहे कात कुआड़ा ॾिसी करे भॼी वेंदा आहिनि, जेको आहे परे हटी वेंदा आहिनि, जेको आहे छो जो उन्हनि में दम ई कोन्हे। उहे सदड़ा माण्हू सचा आशिक आहिनि ई कोन। पिकूं से पियनि सिर जिनी जा सट में। ये जेके पिकूं आहिनि, ये सुर्कियूं आहिनि, ये अमृत जूं ढुक आहिनि अमृत जा, उहे ई पी सघंदा आहिनि जंहिं पंहिंजो सिर लाहे करे जेको आहे मालिक जे अॻियां रखियो आहे, जेको आहे। बेत 16 सिर जुदा धड़ धार। दोग जिनी जा देग में। सचन आशिकनि जी जेको सिर आहे अलॻि आहे, धड़ अलॻि आहे, ऐं उनजा टुकड़ा टुकड़ा जेके मांस जान देग में चढ़नि था पिया, देग में पिया आहिनि। से मर कनि पचार। उहे माण्हू जेको आहे उन्हनि खे हक़ आहे उहे पचार कनि,
उहो सॼो ॾींहुं नालो वठनि, उहो ई नालो वठी सघंदा आहिनि। जिन जा जेके टुकड़ा मांस जा सिर धड़ सॼो देग में चढ़नि था पिया, जिस्म जेको उनजो कड़े थो पियो, जेको आहे हाज़िर जिन जे हथ में। जे हमेशह पंहिंजो सिर ॾियण लाइ ईश्वर जी राह में सिर ॾियण लाइ तयारु हूंदा आहिनि, उन्हनि खे हक़ु हूंदो आहे पंहिंजो सचे इश्क करण जो ऐं पंहिंजो हमेशह हाज़िर हूंदा आहिनि। बैत 17। असुल आशिकनि जो सिर न सांढण कम। असुल आशिकनि जो सिर न सांढण कम। जेके सचा आशिक हूंदा आहिनि, असल आशिक हूंदा आहिनि, ईश्वर के मञण वारा, ईश्वर सां इश्क करण वारा, ईश्वर सां प्रेम करण वारा, उन्हनि खे सिर पंहिंजो सांढण, उनजी परवाह करणु न ईंदो आहे। सांढे न रखंदा आहिनि, बिचाए न रखंदा आहिनि। उहो सांढण पंहिंजो जेको सिर आहे उहो सांढण ईंदो ई कोन्हे। सो सिसिया अगरो संदो दोसा दम। सिर सांढण सचन आशिकनि जो कमु बिल्कुलु न आहे। दोस्तनि जे सोबत जो हिकु दम बि 100 सिरनि खां मथे आहे। पीरे जी सुर्की सां ही हॾ ऐं चम, बैत जी 3 लाइन आहे, हीअ हॾ ऐं चम हिकु पिरियां जीअं न पड़े। जिस्म आहे उहो मालिक जी जेका हिकिड़ी सुर्की आहे, अमृत जो हिकिड़ो जेको ढोक आहे, उनजे उहो मतिलबु उनजे भेट में बि कुझु बि कोन्हे। उनजी हिकिड़ी सुर्की मिले, उनजी हिकिड़ी नज़र ई काफ़ी आहे। ईश्वर जी महिर ई काफ़ी आहे, जेको आहे हिकिड़ी नज़र ई पइजे। बैत नंबर 18। जे मथे वटि मिड़नि त सभु कंहिं सग थिए। सिर ॾिने सट जुड़े त आशिक ईअं अचनि। लिदा ते लभिन मुल मांगो सुपरी। जे सिर ॾियण जे बदिले में सुपरी मिलनि, ईश्वर सां जेकॾहिं सिर ॾियण सां ईश्वर मिले थो पियो, सिर कुर्बान करण सां, त जेकर सभु कंहिंखे इश्क जो शौक़ु थिए। सिर्फ़ु सिर ॾियण सां ईश्वर न मिलंदो, सिर कुर्बान करण सां इश्क न मिलंदो, पंहिंजो ईश्वर न मिलंदो। ईश्वर जो जेको मिलाप आहे, ईश्वर सां जेका गॾिजाणी आहे, ईश्वर जेको मन में अचे थो, कंहिंजे महिर करे थो, उहो जेको आहे सिर ॾियण सां न आहे, इहो भाग सां मिलंदो आहे।
इहो माण्हू जो भाग आहे, नसीब आहे, नसीबनि वारे कई उहो दीदार थींदो आहे मालिक जो ऐं उनजो साथ मिलंदो आहे, उन सां मुलाक़ात थींदी आहे। बैत 91 मुल महांगो कतरो, मुल महांगो कतरो, सिकण सिकण शहादत। असां इबादत नज़र नाज़ पिरेज। इश्क जे शराब जो हिकिड़ो फुड़ो, हिकिड़ो कतरो बि वॾो मुल्ह रखे थो पियो, मुल्ह वारो आहे। सिकण जी माना आहे सिर ॾियणु, शहीद थियणु, पंहिंजी सिसी वढाए छॾणु। असांजो कमु आहे इबादत, असांजो कमु आहे पूजा करणु, उपासना करणु। पीरी जो कमु छा आहे? पीरी जो कमु आहे असांखे नाज़ वारी नज़र सां नवाज़णु, असां ते कृपा करणु। हे पंहिंजो पंहिंजो दास्तान ॿियो ख़तमु थियो। हाणे उन आख़िरी में जीअं वाई हूंदी आहे त वाई आहे हिकिड़ी, मंद पीअंदे मूं सॼण सही सुञातो। शराब पींदे, जेको अमृत पींदे, जेका सुर्की पींदे मालिक जी, मालिक जे नाम जी, मूंखे मां सॼण सही सुञातो, मां भॻवान खे सही सुञातो, जेको ईश्वर खे सही नमूने में मां पातो, सुञातो। पी प्यालो इश्क जो सबकी सम्झो मूं। जॾहिं मां इश्क जो प्यालो पीतो, इहा अमृत जो ढुक पीती, सुर्की पीती, त मूंखे सभु सम्झ में अची वियो, मालिक जूं सभु ॻाल्हियूं मूंखे सम्झ में अची वई। पिरियां संदे पार जी अंदरि आग अथऊं। जेको मालिक परे वेठो आहे, अलाए किथे वेठो आहे, पिरियां संदे पार जी अंदरि आग अथऊं। असांजे अंदरि में आग थी हले पई मालिक सां मिलण जी, मालिक अलाए किथे वेठो आहे। असां परोड़े वरितोसीं, सम्झी वरितोसीं त असांजे अंदरि पीरे जे प्रचार जी आग आहे। संसार में सदाईं लाइ जीअण न आहे, हे संसार हिकिड़ी ॾींहुं असांखे छॾिणो आहे। अला अब्दुल लतीफ़ चए आई तूं ई तूं। असां त छॾे वेंदासीं, हे संसार छॾे वेंदासीं, मालिक जेको आहे, रब आहे, उहो जेको ईश्वर आहे, उहो हिते ई हूंदो, उहो बसि तूं ई तूं आहे। ज़िंदगी रुगो ॿ ॾींहं जी आहे। शाह अब्दुल लतीफ़ चए थो त ऐं धणी तूं ई तूं आहीं, मालिक तूं ई तूं आहे, तोखां सवाइ कोई बि न आहे, तुंहिंजे बराबरि कोई बि न। असांखे त देश ज़मीन छॾणी आहे जेको हिकिड़े ॾींहुं। हाणे दास्तान टियों, थर्ड, ॿ पूरा थिया। हाणे इन में कुल जेके आहिनि 15 बैत आहिनि, उहे असां अॼु पूरो कयूं था पिया। दास्तान टियों,
उथी विया मंझा मुंहुं आज़ार। उथियारे उथी विया मंझा मुंहुं आज़ार। हबीब हणी विया पीड़ा जी पचार। तबीबन तंवार हॾ न वणे हाण मूं। पिरी मुंहिंजे अंदर में, इन जी माना आहे पिरी मुंहिंजे अंदर में मोहबत जो आज़ार। आज़ार माना ॾुख पीड़ा दर्द उथारे पाण निकिरी वियो मुंहिंजे अंदर में। त पंहिंजी जेको आहे उहो ॾिनई त मूंखे यादि कंदो रह पाण त हलियो अलाए काॾे। महबूब मूंखे इश्क जी बीमारी ॾेई हलिया विया। हाणे मूंखे वेझनि हकीमनि जी ॻाल्हि ॿोल बिल्कुलु नथी वणे। हाणे जेको मूंखे जेको मर्ज़ आहे बीमारी आहे उहा त ईश्वर सां ईश्वर जी यादि जी बीमारी आहे। हकीमनि वटि डॉक्टरनि वटि त उनजो को इलाजु आहे ई कोन जेको। छो जो वहम ऐं वहम जो इलाजु ऐं इश्क जो इलाजु डॉक्टर लुकमान वटि बि कोन। वहम जो को इलाजु कोन्हे तीअं इश्क जो बि कोई इलाजु कोन्हे। बेत ॿियो आहे और ॾुखंदो ऊ थिए हादी जंहिं हबीब। तिर तफ़ावत करे तंहिंखे को तबीब। रहनुमा रकीब सातरी सिहत सुपरी। जंहिंखे पिरी हिदायत ॾींदड़ आहे आदि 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 माना बि हिदायत ॾींदड़ यानी ईश्वर। हबीब माना बि ईश्वर। हाणे जेको जंहिंखे ईश्वर जी जेका आहे पंहिंजो लोह लॻी वेंदी आहे जंहिंखे मतिलबु बीमारी थो चए पियो उनजो हकीम वग़ैरह वटि कोई इलाजु कोन्हे तबीब कोई इलाजु न करे सघंदा आहिनि। छो जो ईश्वर ई असांजी परगोर लेंदड़ आहे ऐं हू सिहत लाइ साथिर जेका आहे जो दवा जेका आहे जेका वणंदड़ मरम आहे सचो जेको इलाजु आहे उहो ईश्वर वटि ई आहे।
मतिलबु इहो आहे त कंहिं वेझनि हकीमनि वटि को इलाजु कोन्हे इन्हनि शइ जो। इहो सिर्फ़ु ईश्वर वटि ई जेको इलाजु आहे जेको ईश्वर ई करे सघे थो। ईश्वर सां लोह लॻाइणु घुरिजे। टियों बैत आहे, साथरी सिहत सुपरी आहे न आज़ार, मजलिस वेर मिठो थिए कोठींदे कुहार। कुहार माना कहर करण वारो, मतिलबु इहो बि ईश्वर जो नालो आहे हिकिड़ो जेको। खंजर तंहिं खूब हणे जैसे थे यार, मालिक जंहिंसां यारी कंदो आहे उन खे खंजर हणंदो आहे, उन खे क़तल कंदो आहे, उन खे पंहिंजे प्यार में मशगूल करे छॾंदो आहे, उहो पंहिंजे क़ुर्बान थी वेंदो आहे। सम्झे, मालिक जो खंजर जेको काती जेका उन खे लॻंदी आहे, जेका मालिक जे जेको प्यार जी। साहिब रब सतार, सतार करण माना सतर करण वारो, पर्दो रखण वारो। साहिब रब सतार, सोजे रगू साज, मालिक जंहिंजो दोस्त थिए तंहिंखे खूब कातियूं थो हणे, पर्दो रखंदड़ सभु साह जूं रगूं बि थो निचोए। ईश्वर सां प्यार करणु को मामूली ॻाल्हि कोन्हे, इन जो पंहिंजो रूह निचोड़णो आहे पूरो। ऐं मालिक जेको आहे उहो पूरो इम्तिहान थो वठे पियो जेको आहे। वरी चोथों जेको आहे बैत आहे, रगूं थियूं रबाब, वजन वेल सभु कंहिं। रगूं थियूं रबाब, वजन वेल सभु कंहिं। लुछण कुचण न थियो जानब रे जवाब, रगूं थियूं रबाब, वजन वेल सभु कंहिं। लुछण कुचण न थियो जानब रे जवाब, सोई सिंगदुम सुपरी कैस जे कबाब, सोई ऐन अज़ाब, सोई रात रूज। मुंहिंजूं रगूं रबाब साज़ जहिड़ियूं थियूं थी पयूं आहिनि। मुंहिंजे रगुनि मां पंहिंजो म्यूज़िक थो अचे पियो जेको, हर वक़्तु उनजी तंदुर मां जीअं आवाज़ ईंदो आहे म्यूज़िक जो, वॼनि थियूं पयूं जेको आहे। आशिक़ लाइ रुगो लुछण लाइ न कुछण, जेके सचा आशिक़ आहिनि उहे न लुछनि था न कुछनि था। जेको मालिक आहे उहो पाणी ख़ामोश आहे, जेको जानी आहे पाणी रे जवाब आहे, जवाब खां सवाइ। रे जवाब माना बग़ैर जवाब जे, री माना खां सवाइ। आए जंहिं पिरीं मूंखे जलाए खाक कयो, करे छॾियो आहे, सोई अची मरम पटी कंदो। हू ई सख़्तु पीड़ा ॾींदड़ आहे ऐं हू ई रूह जी राहत। ॾुख ॾींदड़ बि ईश्वर आहे
सुख ॾींदड़ बि ईश्वर आहे। सभु कुझु जो मालिक थो करे, कंहिंखे ॾुख थो ॾे, कंहिंखे सुख थो ॾे। बैत पंजो, सोई राह रद्द करे, सोई रहनुमा। या अगर लीडर भी उहो ई आहे, रहनुमा भी उहो ई आहे, राह ॾेखारण वारो भी उहो ई आहे। रहनुमा माने जेको राह ॾेखारे। कुरान जी हिकिड़ी आयत जो आहे, वतुइज़ु मन तुशा वतुज़ु मन तुशा। उहे ई वाट बंदि करे, रद्द करे, बंदि करे मालिक जे हथ में आहे। उहो ई वाट ॾेखारींदड़ आहे, रस्तो बि उहो ई ॾेखारे थो पियो, राह ॾेखारण वारो रहनुमा बि उहो ई आहे। जंहिंखे वणे तंहिंखे इज़त ॾे, इज़त वारो करे। जंहिंखे वणे तंहिंखे ज़िलत वारो करे। इज़त ऐं ज़िलत उहो सभु मालिक जे हथ में आहे। उहो इज़त वारो करे चाहे पंहिंजो मान वारो करे, या ज़िलत वारो करे, बुछड़ो करे, उहो मालिक जे हथ में आहे। जेको बैत चऊं आहे, सिकी कोई कलाम सलाम खे, सिकी कोई सलाम खे करी कोई न सलाम। ॿिया दर तिन हराम, ई दर जनी देखियो। पीरनि जे सलाम लाइ छो थो सिकी? मालिक जे मिलण जो मतिलबु जेको छो थो वजो हुनजे लाइ सिकी इंतज़ारु करी? तूं पाण ई छो नथो वञी उनखे सलाम करी? मालिक महिर करे, तूं अॻ में उन वटि पहुची वञ न, त भई मुंहिंजे मथां महिर कर, सलामती कर। जिन इहो दारू ॾिठो, जिन इहो दर ॾिठो, जिन इहो दरवाज़ो ॾिठो आहे त मालिक वटि वञण सां ई सभु कुझु थींदो। ईश्वर जे दर ते वेंदासीं त इन लाइ ॿिया जेके दर आहिनि उहे हराम थियो वञनि। उहे ॿियनि जे दरनि ते वेंदा ई कोन, उहो मालिक जे दर ते ई वेंदा। जेको बैत सतो, मिड़िया मिठो घणो, मिठिया मिठो घणो, कड़ो नाहे कलाम। सुकूती सलाम पिरियां संदे पार जे। पीरे जो जेको कलाम आहे, सुखन आहे, ॿोल आहे, वचन आहे, उहो मिठाई खां बि मिठो आहे। मिठाई या मिठो, मिठाई या मिठो घणो, यानी मिठाई खां बि घणो घणो जेको मिठो आहे। जेको
जेको वचन आहे, जेके कलाम आहे, उहो कड़ो न आहे, कोड़ो न आहे, उहो मिठो आहे। सुकूती सलाम, जेका ख़ामोशी आहे, माठ आहे, उहा ई सम्झो सलाम आहे। किरिया सदे पार, मालिक जे पार पहुचण जे लाइ किरी जेके आहिनि इहे कोड़ा न थींदा आहिनि कॾहिं बि। जेको आहे सुकूत, सुकूत माना माठ, ख़ामोशी। माठ, माठ में वेहण बि हिकिड़ो कहिड़े क़िस्म जी बंदगी आहे। ईश्वर सां जेको आहे सम्झो ईश्वर खे यादि करणु आहे। बैत अठो, किरिया संदे पार जे मिड़ई मिठाई, काने कढ़ाई, चखी जे चेत करे। किरिया संदे पार जे मिड़ई मिठाई, मालिक जी तरफ़, मालिक जे पासे ॾे सिर्फ़ु मिठाई मिठाई आहे। सभु कुझु मिठो आहे, चङाई आहे, सुठाई आहे। काने कढ़ाई, उनमें काई बि कोड़ाण कोन्हे, काई बि ग़लति ॻाल्हि कोन्हे, कोई बि अभागी ॻाल्हि कोन्हे। अगरि तूं पंहिंजे दिमाग़ को कमु वठे, पंहिंजो चित सां कमु करे, चखी चेत करे, अगरि तूं उन खे चङी तरह जेको आहे पंहिंजो तुंहिंजो सवादु चखी, त सभु मिठो ई मिठो आहे, कोड़ो आहे ई कोन। तंहिं करे मालिक जो जेको आहे उहो उन खे चङी तरह यादि कर। जेको आहे तंहिं करे तूं होश धारे उनजो सवादु वठि। बैत नओ, तो जिनी तात, तंहिं पिणु आहे, तंहिं पिणु आहे तुंहिंजी, तो जिनी तात, तोखे जंहिंजी तात आहे। तात आहे, सार आहे, यादि आहे, उन खे बि तुंहिंजी यादि। मालिक उन खे यादि करे थो जेको उन खे यादि करे। तूं ईश्वर खे यादि कंदे, ईश्वर तोखे यादि कंदो। कुरुनी अज कर कुम, ये परोड़ी बात। अनेक हाल के तोखे पढ़णो आहे, सम्झणो आहे। कहिड़ी के? तोखे जिनजी सार आहे, तिन खे तुंहिंजी पिण सार आहे। संभारियो मूंखे त आऊं बि तव्हांखे संभारियां। इन सुखुन वचन खे चङी तरह सम्झ। हथ में काती ऐं ज़ुबान ते मिठास, इहो ई आहे पीढ़ीअ जे पुछण जी रीत।
हथ में काती ऐं ज़बान ते मेठास, इहो ई आहे पिरीं जो, पिरीं जे पुछण जी रीत। उहो नमूनो उनजो इहो ई आहे। बेत ॾऊं पाबो हे कार, मूं खां पुछो सजणे। पाबो हे माना ख़ुशि थी करे, पाबो मां माना ख़ुशी मां। मुरकी करे, पिरीं हिकु भेरो मूंखां मुरकी सुवाल पुछो। पुछो सजणे, सजण हिते भॻवानु ईश्वर खे थो चए। ईश्वर मां हिकु दफ़ो मुरकी करे इहो सुवाल पुछो पंहिंजे मुंहिंजे महबूब। अलस्त बर बिकम, चयूं जंहिं वार। अलस्त बर बिकम, मां छा तव्हांजो न आहियां, तव्हांजो ईश्वर न आहियां, तव्हांजो ख़ुदा न आहियां। चयूं जंहिं वार, जॾहिं ईश्वर इहो चयो त मां छा तव्हांजो ख़ुदा न आहियां, तव्हांजो ईश्वर न आहियां। संधि सूर किनार, संधि सूर किनार, तन तॾाकू न लहे। पिरीं हिकु भेरो खां मुरकी सुवाल पुछो, जंहिं वक़्तु चयूं छा मां अव्हांजो रब या ईश्वर न आहियां, तॾहिं खां मुंहिंजे जीअ मां इश्क जे आज़ार जो कुंडो नथो निकिरे। मां इश्क जे मतिलबु उन में फासी पियो आहियां, मालिक जे इश्क में फासी पियो आहियां। हे पंहिंजो बैत यारो, बाबो आहियां पुछनि किथे हथ हबीब जो। नेज़े हेठां नीअ जे पासे पाण न कनि, आशिक अजल साम्हूं ऊची घाट अचनि। कुसण कर कुर्ब जिन, मरण तिन मुशाहिदा, मरण तिन मुशाहिदो। आशिकी जेको जेके आशिक आहिनि, आशिक सुर्की पिया पुछनि त पीरे जो हथु किथे आहे। हू प्यार जे नेज़े भाले खां हटी पासो नथा कनि। जेको प्यार जो जेको उन्हनि खे नेज़ो तीर लॻे थो पियो, नेज़ो लॻे थो पियो, भालो लॻे थो पियो, उन उहो पाण खे परे अलॻि नथा कनि पिया। जेको मौत खे साम्हूं ॾिसनि था, तॾहिं बि सिर ऊचो करे उनजे साम्हूं अची बीहनि था पिया। जिन लाइ कुसण ई पंहिंजो सिर ॾियण ई सचो प्रेम आहे, उहे पीउ खे वेझो थियनि था। तिन लाइ जेको मरण आहे उहो मुशाहिदो आहे। मरण माना
ईश्वर सां मिलणु, ईश्वर जो दीदार करणु। 2-4 मिनट। बेत 12। कोठे कोहे सुपरी, कोठे कोण साण, नेज़े हेठां नींहं जे, पासे करे म पाण, पासे कर म पाण। जुल विञाए जान, आशिक अज़ल साम्हूं। सुपरी कोठण सां कोहे थो ऐं कोण सां कोठे थो। हाणे जेको जॾहिं कोईंदो त उहो पाण सां मिलाईंदो, मरण खां पोइ त मालिक सां वञी माण्हू मिले थो पियो जेको आहे। तूं इश्क जे नेज़े हेठां हटी पासो न कर। जेको इश्क जो नेज़ो आहे तोखे क़तल करण लाइ थो अचे पियो, जेको मालिक तोखे प्रेम जो तीर थो हणे पियो, उन को पासो न कर, उनजे वेझो वञ त तोखे उन मालिक जो दीदार थींदो जेको। तंहिं करे पंहिंजी हस्ती विञाए अॻिते हल, अॻिते हलंदो हल। पाण खे शून्य सम्झ, पाण खे कीन सम्झ, पाण खे निल सम्झ त मां कुझु बि न आहियां। जेको कुझु आहे मालिक आहे, ईश्वर। बेत 13। कोठण क़रीबन जो ऐन तड़ण आहे, इहे उल्टी ॻाल्हिड़ी सिक वरंदी साह। असर हॾ मल्हाए, छिनण गंढण उनजो। आशिकनि खे पाण जेको कोठण क़रीबन जो, क़रीब माना जेको क़रीब हूंदो आहे, माशूक हूंदो आहे, जेको जंहिंसां असां इश्क कयूं, यानी भॻवानु, उहो तड़दा बि उहे आहिनि, तड़े कढंदा आहिनि, परे हटाईंदा बि उहे ई आहिनि, वरी सॾ बि पाण कंदा आहिनि त अच मां सां मिल, मुंहिंजी बंदगी कर। इहा जा हिकु उबती ॻाल्हि आहे, इहा त उबती ॻाल्हि आहे न, सॾे बि पाण थो, वरी तड़े बि पाण थो। साई इश्क जी वराणी वरंदी आहे, तूं आसरो न लाहिज, तूं हिनखे उल्टो न सम्झ। हे जेका ॻाल्हि आहे इहा सिक वरंदी साह। तूं आसरो न लाहिजांइ, तूं महबूबनि जो छिनण ऐं ॻंढण आहे। छो जो महबूबनि जो छिनण, धार करणु ऐं ॻंढण, पाण सां मिलाइणु, हिकिड़ी शइ आहे। तंहिं करे मालिक जी बंदगी में पंहिंजो टाइम गुज़ार। बेत 14। कोन तां कर लहन, कोन तां कर लहन,
कर लैन ता कौन, से ही माए मोहन, से ही रात रोज। जेके जेके कोन था पिया, जो कोण वारो प्यार करण सब मालिक ही आहे, ईश्वर आहे। जेके कोन था, तू ये समझ वो तुझी सार था लेन, तोखे याद था कन पिया, मालिक तोखे याद कयो आहे। ऐं जे सार था लेन तो कोन भी वही था, तोखे याद कन था तो तोखे कतल भी वही था कन पिया, तू उनके प्यार में कतल तो थी वञे पियो। जेके तोखे वढनि था पिया, जेके कतल था कनि पिया, उहो ई तोखे वरी फरत बि ॾियनि था, तोखे राहत बि ॾियनि था रूह जी, तुंहिंजी आत्मा खे प्रसन्न था कनि पिया। ये आख़िरी जेको आहे 15 बैत, कोई सो कर रहे कोठे सो करीब। इहा आदत सिखियो हर ज़मान हबीब। हबीब हबीब माना जैसा प्यार कजे, ईश्वर। तिछे सो तबीब, सोई रात जी रूह जी। जो कोहे थो सो ॼण संभार भी लहे तो पियो, सार संभार भी वही तो ले पियो। वो जो कोठे कोहे थो सोई जानी आहे, सोई प्यारो आहे, जान जो प्यारो आहे। पिरी हर वक्त इहा ही आदत सिखियो आहे, जो वढे थो सोई वेज ऐं रूह जी राहत आहे। असल जेको वेज आहे, असल जो वेद आहे, हकीम आहे, डॉक्टर आहे, उहो ईश्वर ई आहे। हाणे आख़िरी में जीअं वाई हूंदी आहे, आख़िरी में वाई आहे, थींदो तन तबीब दारू मुंहिंजे दर्द जो। बुकी ॾींदुमि बाज जी अची शाल अजीब। बुकी ॾींदुमि बाज जी माना मुंहिंजे मथां रहम कंदो, बाज कंदो, सम्झे। पिण अची पाण कयो संदो और गरीब। ॾुकंदो सभई दूर, ॾुकंदो सभई दूर वियो, मंझो तिन तबीब। अदियू अब्दुल लतीफ़ चए, हाथी को आहे हबीब। पिरी मुंहिंजे शरीर जो तबीब वेद आहे, ऐं आज़ार दुख ॾियण वारो इलाज थींदो सो सुपरी कंदो। छल अची मूंखे मालिक, छल अची मुंहिंजे महिर करे बाज जी बुकी ॾे। बुकी ॾींदो माना सुती ॾींदो, दवा ॾींदो। पिरी पाण अची मूंखे, मूं मिसकीन खे मुंहिंजी सार लहींदो, मूं ग़रीब जी। ऐं उहो ई तबीब आहे, मुंहिंजे शरीर खे सॼो जेको दर्द आहे उहो मुंहिंजो दूर कंदो। ऐं सर्तियूं ऐं मुंहिंजूं साहेड़ियूं अधियूं शालती बि इहो ई चए थो, मुंहिंजो सुपरी माहिर वेज आहे। मुंहिंजो जेको ईश्वर आहे उहो बिल्कुलु जेको स्पेशलिस्ट आहे,
मालिक आहे, डॉक्टर बि उहो ई आहे, हकीम बि उहो आहे, तबीब बि उहो ई। धन्यवाद।